जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो आप सब मन ह एग रोल तो खाए ही होहू, तो आज हमन ह एकदम नया तरीका म मैगी एग रोल बनात हन। चलो, तो मैगी एग रोल बनाए बर मैं ह ले लियो हूँ 1 कटोरी गेहूं के आटा और 1 कटोरी मैदा। अब मैं ह एमे स्वाद के अनुसार नमक डाल दूहूँ। और नमक हमला एकदम स्वाद के अनुसार ही डालना है, एकदम थोड़ा से, काबर आगे भी मैगी में नमक डलही तो। और यहाँ पास मैं ह शक्कर ले ले हूँ थोड़ा सा, शक्कर से मीठापन नहीं आए, बस एमे स्वाद बहुत अच्छा बढ़ जाथे। तो एला मैं बढ़िया तरीके से मिला लूहूँ। और एमे मैं ह 1 चम्मच तेल डाल के एला अच्छा से मिला के मिला लूहूँ। अब मिलाए के बाद मैं ह एमे थोड़ा थोड़ा पानी डाल के एला अच्छा से आटा सान लूहूँ। तो एला हमला थोड़ा थोड़ा पानी डाल के एला बढ़िया से सान लेना है। और देखो, मोर आटा लगभग सना ही गे हे, तो मैं एला अच्छा से गूँथ लूँ। जैसे हमन एकदम रोटी के लिए आटा लगाथन ना, वैसे ही आटा हमला गूँथ के तैयार कर लेना है। तो आटा ला मैं गूँथ लिए हूँ, तो ये मैं ह एला ढक के रख दूँ सेट होए बर थोड़ा देर, जब तक हमन मैगी बनाथन। मैगी बनाए बर मैं ले लियो पत्ता गोभी, शिमला मिर्च, मैगी और प्याज और हरी मिर्च और धनिया पत्ती। तो पैन ला मैं रख दियो गैस में गरम होए बर, यहाँ तेल भी डाल दियो। तेल गरम हो गए हे, तो मैं ये जीरा डाल के एला चटके बर दे दूँ। जीरा चटक गए हे, तो मैं यहाँ प्याज डाल दे हूँ। प्याज ला डाल के भून लूँ। ओखर बाद मैं यहाँ पास शिमला मिर्च और पत्ता गोभी डाल दिए हूँ। और एला हमला एकदम ज़्यादा पकाना नहीं है, बस 2 मिनट ही पकाना है। और एकर बाद मैं यहाँ पास हरी मिर्च भी डाल दे हूँ, एला मिला लेवत हूँ। तो ये हमार भून गए हे बढ़िया से, 2 मिनट हो गए हे। तो अब मैं यहाँ पास लाल मिर्च पाउडर और हल्दी पाउडर भी डाल देवत हूँ। अब मैं यहाँ मैगी मसाला डाल के एला अच्छा से मिला लूँ। अब मैं स्वाद अनुसार नमक डाल दिए हूँ। मैं यहाँ पास पानी डाल देवत हूँ और पानी हमार उबाल आ जाही, तो फिर अब मैं ह मैगी डाल दूँ। तो मैगी ला डाल के मैं अच्छा से मिला ले हूँ और मैगी ला मैं 2-3 मिनट पके बर दूँ। मैं यहाँ पास पानी डाल देवत हूँ और पानी हमार उबाल आ जाही, तो फिर अब मैं ह मैगी डाल दूँ। तो मैगी ला डाल के मैं अच्छा से मिला ले हूँ और मैगी ला मैं 2-3 मिनट पके बर दूँ। मैगी के पानी अच्छा तरीके से सूख नहीं जाए, तब तक मैं एला पका लेत हूँ। तो मैगी हमार बन के तैयार ही हो गई है। तो आटा ह मोर सेट हो गए हे, तो एला मैं ह थोड़ा से चिकना कर लेवत हूँ। और एखर चलो हमन ह अब लोई बनाथन। तो यहाँ पास मैं एखर लोई बना के तैयार कर लेत हूँ। और एखर मैं ह अब एला ना, जैसे हमन रोटी बनाथन वैसे ही लोई बना के एला तैयार कर लेना है। आप मन एला बड़े छोटे कर सकथो साइज ला। तो मैं ह आटा लगा के एला अच्छा से बेल लेवत हूँ। जैसे हमन रोटी बनाथन ना, सेम वैसे ही बनाना है, ना ज़्यादा एला मोटा करना है, ना ज़्यादा एला पतला, एकदम हल्का हाथों से बेलहू, त ये मस्त बनही। तो मैं दूसरा वाले ला भी अइसने बना के तैयार कर लेथों। तो आटा लगा के बेल लूँ, हल्का हाथों से बेलहूँ ना, तो एकदम गोल बनही रोटी हा। एला घुमाए के भी जरूरत नहीं पड़े, खुद अपने आप गोल घूमथे। तो चलो, बन के तैयार है मोर रोटी। तो यहाँ पास मैं अब एला सेक लूहूँ। तो तावा ला रख दिए हूँ गरम होए बर, रोटी भी डाल दिए हूँ। तो अब एक तरफ सेका जही, तो मैं एला पलट लूहूँ। तो रोटी हमार उलट पलट सेक लेना है अच्छा से। तो यहाँ पास मैं घी लगा देवत हूँ। आप मन के पास घी नहीं होही तो तेल भी लगा सकथो। तो मैं यहाँ घी लगा के एला पलट दी हूँ रोटी ला और अच्छे से सेक लूहूँ। तो रोटी मोर सेका गे हे, निकाल लिए हूँ। तो ये देखो, तो यहाँ पास मैं दो अंडा ला फोड़ के ले लियो, स्वाद अनुसार नमक डाल के एला अच्छा से फेंट लेवत हो चम्मच से। तावा ला हमन गरम होए बर रख दिए हन। एमे मैं ह थोड़ा से तेल डाल दूहूँ, तेल डाल दूहूँ। अब मैं ह यहाँ पास ऑमलेट बनाए बर अंडा ला भी डाल दिए हों। अब यहाँ पर जो रोटी बनाए रहेन, ओला मैं यहाँ पर डाल के अच्छा से सेट कर लूँ दबा के, हाथों की सहायता से। एला अच्छा से हमला दबा दबा के सेट कर लेना है। अब ये एक तरफ सिक जाही तो एला पलट ले हों। अब एला निकाल लेवत हों। मैं ह एमे टमाटर सॉस ला लगा लूँ अच्छा से। और टमाटर सॉस लगाए के बाद मैं एमे मैगी ला, जो मैगी बना के रखे रहेन, ओला एकर बीचों बीच रख लूँ। एला अच्छा से सेट कर लेथों। एखर बाद में हमें जो पत्ता गोभी के लंबा लंबा स्लाइस काटे रहूँ, ओला एमे एखर ऊपर डाल के सजा लूहूँ। और ओखर बाद एखर ऊपर में मैं ह जो प्याज के स्लाइस रहिस हे, ओला भी डाल देवत हूँ। और मैं ह, मोर पास चुकंदर उपलब्ध रहिस हे, तो मैं ओला भी यहाँ पर डाल दे हूँ सजाए बर। आप मन के पास जो उपलब्ध होही, आप मन डाल सकते हो, जैसे कि गाजर। यहाँ पास मैं चाट मसाला डाल दिए हूँ और यहाँ पास थोड़ा से धनिया पत्ती। तो बस बन के तैयार है हमर मैगी एग रोल। आप मन ह इस तरीके से फोल्ड कर सकथो। आप मन ला मोर मैगी एग रोल बनाए के तरीका कइसे लगिस हे, अगर पसंद आइस होही त कमेंट करके जरूर बताओ और मोर वीडियो ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करो। धन्यवाद।